सखी चला न साग खोटे बैठी ना तो चलो तनी सखी हो। बोलिए ना। बड़े झड़ले बड़ू हो। और देखावे के बा। बाप रे बाप। तो अब रुको ना हो, चलो तनी साग खोटे हम। अरे बाप रे बाप। तू बड़ा झरले बाड़ी हो। तो का करी, हमर मरद चल गइल बना सऊदी। सऊदी हल हाँ तो केकरा ले करी सिंगार होते ना, इहे तो इतना बेकार करत। बोली बेकार करता। हाँ रुको ना तो चलो जी साग खोटे संग, ठीक बा। चलो तनी सक बाहर लेवे दो। जल्दी चलो। जल्दी चलो तनी सक बा। रुको ए सखी चलबू की बड़ा खेला कइले बाड़ी हो। एक खेला नो खेला करत तो तू। रुको ना चलो तनी हो गल। चलो चलो सखी वहाँ रुकियो। चली नहीं पर साग खोटी। चुपी पगना के बेटा बड़ा हो गले होइयो सन। इतना महंग है क्रीम लगैले बानी, हमार भतार किन के देले बाड़न। ई सब जियान हो जाई है। देखा तनी है टिकुली ई यार के देवल ह। मुजफ्फरपुर के हमर यारवा बड़ा सुंदर बा, खूब देवेला हमरा के। मुजफ्फरपुर के हो। हाँ उठलाली किन के देवेला कबो। तो उठलाली आज ना लगैनी ह, कहनी मरद हइलै नहीं कर तो केकरा ला सिंगार करी। सही कहता नहीं सखी। सखी है बोली ना। देख के चलेम। कोरिया इतना ना होगले बड़सन, कितना महकता है। हाँ ना तो बेकार में लेभरा उभरा जाई तो रौरू क्रीम जियान हो जाई। बड़ा महंगा क्रीम। हाँ हो वैसे न बड़ो खेलनो बड़ा चोना करतारू। ए बोली ना। चली ना चलो तनी। हेउ में भथुआ बा जान गई का भाई, हमर मर्दू गइल बड़ा सऊदी जान गई। हां अभी लेना ओइलन उनकरा मेहरारू के चाव चिंता लगबे ना करेला। कितना देहल बा गइला हुआ की। वहाँ के 5 साल हो गइल, अभी लेना ओइलन का बताई। उहे तो कबो कबो यारवा के बुला लेवे नी घरे। कितना दिन हो गइल तो देखला मरद आउर लोली होमे से। औ के करनु खेत ह ई एने ना आवेला लो, ठीक बा। ओही में से औरी खोट लिया चुरा के सरसो। चली खोट लिया वो ना तो पादना के बेटा देखिया सन बड़ा गरी आवेला सन। जे छिनरी हमरा खेत में के पूरा सरसों नोच के ले गइली सन, का बताई। यही में से चली खोट लिया। ई में से खोट लिया। हाँ बैठी ना खोटी। रउआ मरद के कितना दिन भइल गइला। अभी अभी गइने बस 2 दूसरा हो। हाँ तो अच्छा से रउआ मरद रखे नी कि ना है। बहुत अच्छा से रखनी खेलावे नी हमरा। एगो हमर मरद बड़ा भत पेलू का बताई। कैसे कहता नहीं बहुत पेली होत ना स्मार्ट बान हमरा मरद सी। ओइसे स्मार्ट बड़ा तो मेहरारू के दुख सुख तनको उनकरा बुझाते नहीं के साथ छोड़ के चल गइल बड़ा। सखी है बोली ना। चली ना सरसों ना चुरा दे साथ कितना खोटा ले। चली ना। चली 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 सखी है बोली ना है। यू सरसौगा ह हो यो ई मुखिया जी के सरसों ह। मुखिया जी के। हाँ वो ला तुम्हारा का कहीं बड़ा मौगा हो जान गई। हां बहुत मौगा का कहीं। एक दिन साफा सियार लगा ताकत रहे घूर घूर के हमरा और एक रोगारी हमरा और पादना के बेटा इतना मौगा बा हम का कहीं सब। सोचा की बड़ी मौगा है। हमर मरद रहता न हां तो वहाँ से कहती हम जब मुखियावा बा न पादना के बेटा जो घूर घूर के खाली ताकत हम सब सियार लखा ताकत रहे बुझाता हमरा के खा जाई जेंग ताकत रहे उ जे ताकत रही। हाँ का कहीं सखी हम अपन बोली ना। यही सरसौगा में चलल रहा, ठीक बा। चले और देख ली आगे ओगे केहू नहीं खेनु केहू नहीं खेल ठीक बा। मुखिया जी के सरसों ह। मुखिया जी के। हाँ हई सरसों ह जी हौ खान साहब नहीं हो। रउआ जुआर पर बड़ा बार जास। हां जाली। हाँ रउआ एक बेर हमरा से ना बतैले रहनी। हां
जो उ आवत रहे पादना के बेटा खाली लाइन मारे हमरा लगे। रउआ के अच्छा हमरा उ खान साहब अपना गौवा वाला। अच्छा हाँ बुझ गई नी। हाँ रोडवा के किनारे घरवा नहीं थे। उहाँ के दे मोबाइल देले बानी किन के हमरा के बतियानी हमरा से। हाँ उ है हमरा के खेत हमरा मरो से बढ़िया बानी। हाँ तो उ तो रउआ के ना बोलम हमरा के बोलम। अगर मुखिया जी में खोट लिया ओकरा बाद खान साहब में घुसल जाई। चली ना तो ठीक बा। हाँ चली के मुखिया जी में घुस के खोट लिया। खाए सब नहीं थी देले बानी मोबाइल किन के बड़ी बतियानी हमरा से मोगो बतियानी। हाँ ओ बड़ी बाप रे बहुत खेलनु हूँ। हाँ बहुत पहले सुनी ना हमरो द्वार पे आवत रहलनु। ठीक बा। तो हम अपना केवारी के लगे से झांक के देखी मने बड़ा सुंदर बाड़ो बड़ी गुरु बाड़ो। हाँ लामा बाड़ो। हाँ लामा बाड़न आवाज झार झूर के जे हम लाइन मारे मने हम ओकरा वो ध्यान उतना ना देनी जे हम कहनी उ राउरे धन हउन त रउए लगे रहत। औ हमरा के देखलन नु तो गोदे बा स्टाइल मारे हमरा द्वार पर को आवस पट्टी लइकुआ से ना लगावल सन छवर किया ओही ने लगा के आवस पट्टी लगा ले लगा के घूमे लो। हाँ लगा ले आवस हमरा दुआरे पर बैठल ठंडा के दिन में आवस साफाऊ। ये सखी बोली ना जानतनी हाँ आवस नु तो खाखार देश अगाड़ी खाखार देश तो हम सुन ली दुआरिये पर बैठल रही तो हम भाग भागनी तो चूड़ी के खन के आवाज से कह जे बहुत सुंदर हुई तो हम कौन खराब बानी हम तो सुंदरे बानी। हमन मर्दू का कहीं मर्दू के कितना खेला बेला रुआ से मने खान साहब भी बहुत सुंदर बाड़न उतारा ला बहुत परफेक्ट बाड़न। ठीक बा। एकरा भतार के शिकायत करेला हो का कहीं सखी ये तो खेला बेला बा। तब अपना नहियर के समाचार कह। सब ठीक है बा अपना नहियर कहो ना जानतनी सखी कही ना वो पादना के बेटा के तनको बुझाता जे मेहरारू के छोड़ के गईनी एगो बाल ना बच्चा छोड़ के चल जाता नी साफा ठंडा में हम का करी घेकुरी मार के सोच रहे। सरसों तो बड़ी हेवी फुलाइल बा। सरसों फरी ये होने मूली लौकता चल के देखा जाता कौन हुआ से सरसों खोटता सा कानू बुझाता फरल सरसों खोट लिया सर ए सरसों हमरा में से खोट लेवा सका दे ए पदनु के हम नहीं की खोटले हइये सब तीनिया खोटले भी खेलानी इनका इल्जाम लगाइबू तू। हम मुखिया जी के खेत में से सरसों खोटले बानी। हई सरसों हई मुखिया जी में के ह मुखिया जी में के ह रउआ में के ना हो ई हमरा में के सरसों ह ना हो रउआ में के पदना का बेटा कितना झूठ बोलता है का की हो देखी तो ई हमरा में से सरसों ना खोट लखियो खोट लकी हम ना खोटनी है खोट ले लू तो अने से तो खोटनी होई ना का हो जाए बड़ी होती है। अच्छा रुको हम नंबर देता नहीं अपना ए हटी ई का करतनी सरसों खोटलू तो ना कहलू ह हम रउआ में से ना खोटनी है अब सरसों हमरे में के ह रउआ बड़ा मौगा बानी है एमे मौगा के कौन बात बा एमे कौन बात बा मौगा ये पदना के बेटा ई लाइन मारता सकियो पदना का बेटा लाइन मारता ई ए यहां सरसों का खोटिए से तब रउआ में से हम सरसों खोटनी है का ना खोटिए सरसों केकरा में का बहुत रउआ खराब आदमी बानी है ए हई सरसों केकरा में का सरसों ई पदना के बेटा ना मानी सकी अभी कहत आई बाप रे मुआ दलो आई बाप रे मारी सकी पदना के बेटा ई साफ